कराची जे आर्ट्स काउंसिल में सिखो सिखायो पाकिस्तान वारे उनवान हेठि ॿिनि ॾींहंनि वारो पाकिस्तान लर्निंग फेस्टिवल कोठायो वियो जंहिंमें मुख़्तलिफ़ स्कूल जे शागिर्दनि वॾी तइदाद में, में शिरकत कई पेंटिंग्स कॉर्नर खाधे पीते हुनरी सिखिया ऐं लैपटॉप वसीले तालीम ॾियण वारा मुख़्तलिफ़ स्टॉल लॻाया विया फेस्टिवल में मुख़्तलिफ़ नाले वारनि पब्लिशर्स ऑक्सफोर्ड प्रिंटिंग प्रेस ब्रिटिश काउंसिल लाइब्रेरी समेत ॿियनि केतिरनि ई इदारनि जा स्टॉल पिणु लॻाया विया ओपन एयर थिएटर में बार मौजूते लिखल मुख्तलिफ़ किताबन जी की पेण मोहूर्त कई वही सिंध एजुकेशन फाउंडेशन स्टॉल से मौजूद कराची रीजन के हेड दिलशाद पीरजादे समेत अमीना सैयद लर्निंग फेस्टिवल बाबिती वी न्यूज़ से विचार वींदे मेरे ख्याल में ये बहुत ज़रूरी है बच्चों के लिए चूँकि यहाँ जब वो आते हैं तो एक समझे एक और दुनिया उनको मिलती है स्कूल के अलावा और

ऐं ख़ासि करे आर्ट जे हवाले सां ॿारनि में तमामु घणो जुस्तजू आहे स्ट्रगल आहे ऐं उनखां अलावा ॿार ज़रूरत आहे त ॿारनि खे अपॉर्चुनिटी ॾिनी वञे तमामु सुठो हिकिड़ो फेस्टिवल थी रहियो आहे जंहिंमें ॿार मुख़्तलिफ़ स्कूलनि जा ॿार फाउंडेशन असिस्टेड स्कूल ऐं मुख़्तलिफ़ गवर्नमेंट प्राइवेट स्कूल जा ॿार अची करे हिते त तमामु हद खां वधीक सिखनि पिया बेसिकली अहिड़े क़िस्म जो जेको फेस्टिवल ई थियो आहे हिन में जेके बि इंस्टॉल लॻियल आहिनि मुख़्तलिफ़ इदारनि जा जीअं असां सिंध एजुकेशन फाउंडेशन वारनि त हिन में असां मुख़्तलिफ़ इंटरेक्टिव एक्टिविटीज़ हाईस्ो एप्रोचिस एप्रोचिस जे तहत मुख़्तलिफ़ इंटरेक्टिव एक्टिविटीज़ कराए ॿारनि खे एंगेज कयूं था फिज़िकली

हमने हमने पेंटिंग की है हमने खाना वाना खाया बहुत अच्छा निज़ाम होता है यहाँ पे और ये ज़्यादातर होना चाहिए इस टाइप की टेगनीशन होती ही रहनी चाहिए बच्चों के लिए लर्निंग के तौर पे यहाँ पे बहुत मज़ा आया परफॉर्मेंस की और जो वहाँ पे हमने मजा किया और यहाँ पे हमने आके ड्राइंग की और नई चीजें सीखी इतने असरे स्कूल की तरफा आया हूँ इतने अलग चीज़ों आर्ट सीन पु ड्राइंग कल्चर डे हिसाब से भी अलग चीज़ों हिते असांखे सुठो थिए पियो फेस्टिवल में शिरकत कंदड़ ॿारनि सिन टी वी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त हू तमामु घणा ख़ुशि आहिनि ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त अहिड़े क़िस्म जा मालूमाती ऐं ॿारनि जी दिलचस्पी वारा मेला सिंध जे समूरनि शहरनि में तोड़े बहिराणियुनि में मुनक़िद कराया वञनि त जीअं शागिर्दनि खे मौकिया पिणु मिलण सां गॾु किताबनि तरफ़ दिलचस्पी वधे